अरे इटा कोटी पालो इटा कोटी हाँ देखिया इटा गछ उठिलानी रे ये बोपा खंबाळू गछ ओ घरे खंबाळू गछ हेलानी आ देख रे केड़े बड़ गछ हेलानी ता माँ को डरेगा खंबाळू आनी गजा हेलानी मालो चमक बोलो तो मेरी रोना हार फैले जीव जे हार तो गइबो मोरा काल के कांचा हार तो गइबो किच्छा बन बोलो ए किच्छा हार तो बन करू दियाऊ किच्छा बन बोलो गइडी हे एटा छोटिया दीटा गजा आइ गेले देखन तो हैं एरा आज करी खाइ दबा अले केडे केडे गजा ए कोडू ए जो तळे थिला हां अन्नाम तळे रहि केडे बड गजा जाईची बाळू ए गोटे छोटिया गजा गिरा गोटे आलटे काटी दिली एटा केते तळे रहिची आ केडे बड गजा हे जाईची बड़ गया बोपा गरीबो जा हेची जो एटा रखि था टमाटो पाइले डरेबा हैं आज टमाटो बैगन काणी की डरेबा आज तो आज रख एटा वर्तमान टमाटो बैगन बाणी की देखो केने डरे से डोरी खाई जाइबो ए दी जन जाको अथि फ्लाइट हे खाऊ आको भांगीबानी ए खाऊ आको डरे छाइला परे काटिबा हां हां आको टमाटो बैगन को आणे केडे बड़ मजा आइछि सत कथा टमाटो सत कथा कह तू जीवना जीवनु एडी ताले बैगन को कह मु जीविनी ए उंडिलु कह मु जीविनी कह भाई मु जीविनी तमे जाओ टमाटो अरे बैगन तू जीवु बैगन तू जीवु हैं जीवुठी जीवु तो छाड़ी दबो दीदी टमाटो से कौन कहूँ पलैब टमाटो पचारू भाई की क भाई तुम जीव तो धरिक आईला ते नहीं जीव पचारू के मन को आसती मन को जाओ टमाटो कह खोलिकी जाओ चुप कि बसिक लेख पाठ जीवु हैं हो जा जा ताल ते आउ नानी दीदी आउ ते गेल करबनी जा जीवु रे आई नहीं आई नहीं आई कहीकि गले टमाटो आ बैगन को रखी था मुझे नेबी आई ना रे घरे नाई टमाटो नाई रे आई कहीकि जाइछिन बा अना रोइबा को जाइछिन रोई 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 मंजी पुतिबे जा तते तते बैगन डाकिकी नहीं गला रे पुआ जा टमाटो तते बैगन डाकिकी नहीं गला जा रे पुआ तू केंती खोलिबू हैं केंती खोलिबू कहलु ए देखो टमाटो खोली ए बैगन खोली देला रे टमाटो जीवु हेरी हौ जा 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 ने आसुनु आसुना ए गाड़ी आउची तो देखा जाऊनी यूट्यूब रे केमिति व्यूज बढ़िया देखते ये शोई पड़ते किंतु ये फोन में ब्लॉग चली बंद हो गला फोन धरते हाथ में केमी शोच फोन धराई शोच बाट मौसी ब्लॉग पे सब बेले तुम ब्लॉग चलियो चले देला देखिए फोन में कौन चलची टे देखिए
ମାଡ଼ ଶୋଉଛି ଆଉ କେତେବେଳେ ଆସିକି ପକେଇ ଛାଡ଼ିବେ ଏଇଥିପାଇଁ ସେ ନୁରୁ ନୁରୁ କହୁଥିଲା ଏତେ ବେଳକୁ କ'ଣ କିଛି ଖାଲି ଦେଖିଲା ପାଣି ପକଉ କିଏ ପାରୁଛୁ ସେ ଆଉ ତୁ ଗେଲ କରିଦେ ଗେଲ କରେ ଗେଲ କରେ ପାଣି ଦେଖେ ଦେ ଗେଲ କରେ ଗେଲ କରେ ଗେଲ କରେ ଦେଖେ ଦो ଭାଇ କରିଦେଲୁ ଦो ଭାଇ କରିଦେଲୁ ଦो ଭାଇ ତୁ କ'ଣ ପାଇଁ ଗେଲ କରୁଛୁ ଖେଳ ଖେଳ ଖେଳିବୁ ବୋଲିକି ରେ ଦେଖେ ଟିକେ କେମିତି ଗେଲ ତୁଲା ଦେଖ ଦେଖ ସେ ଗେଲ ହଉ ଖାଲି ଯାଉଛି ଗେଲ କରେ ଦେଖେ ପାଣି ଦେ ଦେଖି ନା ମୁହଁ କଲାଣି ଓହୋ ପାଡ଼ ପାଡ଼ିଲୁ ଗନ୍ଧ ହେଲା ଏଇଥିରେ କ'ଣ ମଉସା ନା ଧରୁ ଧରୁ ଦେଖେ ଯେମିତି ଟିକେ ହାଲ କରିଦେଲୁ କହିଦେବୁ ତୁତୁଲ ଭାଇ ଗେମ୍ ଖେଳୁଥିଲା ଯେ। କହୁଛି ତୁ କହିବୁ ସେ କେମିତି ଖେଳ କରୁଛି ଟିକେ ହ୍ୟାଲୋ ହଁ ବାବା ହଁ ଗୋଟେ ଏଇଠି ଲକି ଲକି ଶୁଣିଲୁ ତୁ ବାବାକୁ ଟିକେ ଦେଲୁ ଲକି କହିବ ତୁତୁଲୁ ନାଁରେ ଟିକେ କମ୍ପ୍ଲେନ୍ ଦେବ ଟିକେ ଦେ ସେ ହଁ ସେ ଟିକେ ମଉସାକୁ ଖୋଜୁଛି ମଉସା ଖୋଜୁଥିଲେ ଲକିକି ତ ତେଣୁ ଲକି ବି ଖୋଜୁଛି ମଉସାକୁ ଟିକେ ଟିକେ କମ୍ପ୍ଲେନ୍ ଦେବ ଟିକେ ତୁତୁଲ ଭାଇ ନାଁରେ ଏଇଠି ଆଲୋ କର ଆଜ୍ଞା ହଁ କହ ମଉସା ମଉସା କହ ହ୍ୟାଲୋ ଆମ ଗାଁରେ ଦିଟା ଗେମ୍ ଅଛି କହ ତୁତୁଲ ଭାଇ ମୁଁ କହ ଖେଳୁଛି ମୁଁ ଖେଳୁଛି ନା ନା ମୁଁ କହିବିନି ମୁଁ ଖେଳୁଛି ଆରେ କ'ଣ ତୋତେ ସେ ତୋତେ କ'ଣ କାନରେ ପୋଡ଼ିଦେଲା ନା କ'ଣ କ'ଣ ତୁ କହି ହଁ ନେ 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 ଦେଖି କହ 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 ଦେଖେ ସେ କ'ଣ କାନରେ ଫୋଡ଼ିଦେଲା ସେ କ'ଣ ତାକୁ କାନରେ ଫୋଡ଼ିଦେଲା ସେ କହୁଛି ନାଇଁ ମୁଁ ତାଙ୍କ ନାଁରେ ଆଉ କହିବିନି କହିଲା ହଁ ଫୋନ୍ ଲଗାଉ ଦେଖେ ଦେଖେ କହୁଛି ମୁଁ କହିବିନି କହିଲା ଲଗେଇଲ ମୁଁ କହିବି ମଉସାଙ୍କୁ ସେ କେମିତି ଗେମ୍ ଖେଳୁଛି ଏଇଠି ବର୍ତ୍ତମାନ ସେ କ'ଣ ତା କାନରେ ଫୋଡ଼ିଦେଲା ଯେ କହୁଛି ମୁଁ ଆଉ କହିବିନି ଏଇ ଲକି ନେ ଦ ଫୋନ୍ କହ ମଉସା ଡାକୁଛନ୍ତି କହ କହିବୁନୁ ତୁ ଗେମ୍ ଖେଳିବୁ କି ରେ ତୋତେ ଲାଞ୍ଚ କ'ଣ ଦେଇଦେଲା ହଁ କରୁଛୁ ରେ ତୋତେ ସତ କଥା କହ ତୋତେ କ'ଣ କହିଛନ୍ତି ତୁ ଗେମ୍ ଖେଳିବୁ ବୋଲିକି ଆଉ କହୁନୁ ସତ କଥା କହ ତୁତୁଲ ଭାଇ କ'ଣ କହିଛନ୍ତି ତୁ ସେଥିପାଇଁ କହୁନୁ ତାହେଲେ ମନା କରିଛନ୍ତି କହିବାକୁ ଗେମ୍ ଖେଳୁଛନ୍ତି ଏଇଠି ଗେମ୍ ଖେଳୁଛନ୍ତି ଏଁ ସେ ଗେମ୍ ଖେଳିବ ତ ତୁତୁଲ ଭାଇ କହିଛି ତାକୁ ଦେବ ସେ ଗେମ୍ ଖେଳିବ ତେଣୁ ସେ ଆଉ କହିବନି ସତ ହେଇଥିଆ ହାଁ